हाँ भाई मल्दी से बोला तानी भूलन पासवान गलती सही के क्षमा कल जाई। थोड़ डर बाघवा का बेसी टिपुआ के हनु। अब हम ओकर कहानी को के सुनावा तानी हनु सुनी लगन है पंचे सुनाओ जाओ। होने ताकत रहिए वे ढेकल में बोलत काहे नहीं की हनु। हाँ एगो चमार भाई रहले हनु एने कार के ना रहले ना एने कार के ना रह तो कहले अब दू बेकत रहेलू तो कहले जे हो हमनी के खाए पकाओ के बड़ा तकलीफ होता टे हनु। खाए पकाओ के तकलीफ होता टे तो हुआ जाई जंगल में जाई लक्कर तक्कर तूर के ले आई जे बेच के जब आसे खाई जा खर्ची की नाव कैसा जब खर्ची किने के नाव हुए तब बेचारू कहले जे अब अपन छूड़ा कटारी आ कानाठी उठौले अब कहले जे त बड़ा तंग हो गइल बानी मेहरारू हमरा के बेचवन को गइली ई घर में रहे ना दियन हमरा के अब एक खाते कटाठी आए काटे कानाठी आए काटे तलवार लेके चल देनी हम जावा से लड़का लेके चल आइली। अब जंगल में जा कर के पहुंचता नहीं है ना बैठा जब जंगल में पहुंचता नहीं तोले तो देखो तानी ए बाबू हो तो बाघ आ रहल बाटे केने हो जब जंगल में जब आके पहुंचता टे तो अब कहनी जे अब का करिए बाबू स्वर्ग नहीं अब ढुक जाता नहीं जंगल के झीली में नीचवा जब झीली में ढुक जाता नहीं तोले तो बाघ आवता रे तोले पड़ देने आगे हेला तारे बट टप देने धरता नहीं गुड़ बाघवा के। हाँ जब गुड़ धनी तो कहता टे बाघवा अरे मामा हो मामा तोले बाघवा कहलक मार तोरा करी ई तो मनुष्य एगो मिलल तो जब से हमार भगिने मिल तब तो कहल जी अब कह समाचार केने आइल बड़ो आ तो का अरे बाप हो बाप ए मामा तो कहता टे बाघवा जी का हो केकरा कहत हो लइकवा के। हाँ ए मामा आ तो का हो आ दौर मार दवा तू नहीं ना हो तारा गोड़ में हेते हेते बेवा आ हम जब से मिस्त्री हो के हम का करी तो कह तारे जी कह न तो के तरह हुई तो हम कहली जे के तरह हुई चल जंगल में भीतरी आ दूगो गाय मारो हम जूता चमड़ा छोड़ाए जूता बना के ले आए दोनों गोड़ में पहिर लियो आ पूरा सीते सीते दौड़त रहियो जब पूरा सीते सीते दौड़ब कहीं तार गुड़ ना फाटी हनु। फिर का भाई तो फिर का बोलिए अब कहता रे जी अच्छा अब हमनी के दोनों जने मामे भगना चल दे नहीं जा चलत चलत गई नहीं जाता अब तो देखता ही जाता अब बैठले गाय चरत रही सन चरते चरते तब मामा कहता रे मामा मारा ना जे अब हम छोड़ाई तो कहले जे ठीक बाटे बस जाता रे बस तारे एगो गाय के घेट हनु आ गाय के घेट धोई लेला खून चिबे लगला चिपते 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 खूनवा चिब लेला छोड़ देला गैया गिर गल धुस दे ओ कहा चुत गइल हनु। हाँ हाँ बोलत नहीं खो बस गिर गल गैया तब कहले जे बबुआ तब कहीं हाँ मामा बनाव तू एगो औरी अब जब से हम का करी सूरी या कटारी निकलनी आ स्वर दाना छील के खींच के होने छाला धो दे केकरा के छील के छाला धो दे। अरे गैया के अच्छा उनका बुझात बाघवा के ई तू बुझला बाघवा के अब बाघवा के कहिए मामा हो आ तो का हो वो मार दवा एगो औरी ना मारो मामा आ गइले अब जब से अभी एगो औरी ना मारो तो कहले जी अच्छा ठीक बाटे गइले बस देख जे कौन खूब खून आइल बाड़ी कौन खून आइल बाड़ी वो देखते देखते जा करके धरा तारे टप से ना जब टप से ना नोटी जब धो ले तो लगला खून खींचे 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 छोड़ा तारे भाई कलिया गिरे तारी धब से जब धब देना गिरे तारी तो अभी फिर अब भीड़ा तारे अब छुरी कटारी लेके लगला छाला नोच ओच के धो ले चमार राम हमारा आ धो के तब जब से अब कह तारे चमार राम कौन रहलो हइया रहलो हाँ ये रहा महंत राम अब जब से अब कहले जे अच्छा बबू बागवा कहता बबू आ तो हाँ मामा
आ तो हो गई हो जाई आ तो हाथ देखो तनी लेके चलत तू बानी जे कितना होला आ था तो कब भेंट हो तो फिर बिहन है अब बसर बिची बना ले दवा से दोनों ओरिया भार आ भार बना के माइचर ले ले अनु घरे पहुँच ले आ घरे पहुँच ले घरे लेके आओ तरह तले उनके मलकाई जवा से कोहा तारी जी बाप रे बाप आय तो बड़ा थी भइल वाली हाँ देखो तो लटकल बा झलरी पूरा आज तो बड़ा भइल वाली थी आज के न भर मोहल्ला बानी जी आ तो चुपचाप रहो खाना वाला बनौला बड़ू आ तो कह आज तो 1000 का धन ले आइल बानी 2 गो ले आइल बानी तो 500 में बिकाई तो 1000 का धन हो गई कैसो अच्छा तो ठीक बाटे अब ले आओ लो बनाओ लो खाई लो खा पका कर सूत गईले आ बिहान भइला फिर जाबा से अभी परक गईले फिर कनाटी आ तलवार उठौले जाबा से चल देले कहाँ चल देले जंगल में तू समझ लगे बाजारे चल गए बाजारे ना गईले जंगल में गईले फिर ले आवे एक भारी औरी जे भर मौले बारी तोले भर मा ले आवे तो अनु अब जाबा से चलत तले बागवा आके वही रास्ता पर खड़ा रहे वो बोल कि चप्पल लेके आवता है बुझल जे चप्पल लेके आवता ते हमर भगीना वा अब तलक जवा से ही पहुँचले तो जाते माँ तो कहता प्रणाम मामा तो कहले जा खुश रहो बबुआ चप्पलवा अच्छा पर अब बाघवा के कहले तो कहले जे अच्छा खुश रहो बबुआ ए बबुआ अच्छा पालावा ए मामा का कही एगो तो गोल में का तैयारी हो गई तो दू गो मरलन तो एगो गोल में का तैयारी कर दिले बानी अनु आ एगो में का बाकी बा तो अब कहलक जे दादा बागवा सोचता टे आई दादा के तो हक चप्पल बनावता ये बाबू वो तो के तो हक चप्पल बनावता टे 2 गो गाय के एक गो चप्पल काटने बनौले बाटे कहले जे अच्छा हमरो गरज बोले बा आ एकरो गरज बोले बा अच्छा चल बाबू मैं फिर जबा से जाके पहुँच गई जंगल में गई देख जा करके धर तटे के लिए टप से न खुनाइल गाय के बाघवा के खुनाइल गाय के जाके बाघवा धो लेलक गैया के अल्लाह गल खून खींचे जब खुनवा चीब लेलक छोड़लक गैया गिर गई धप से जब गैया गिर गई धप से ना तब कल टूरिया कटारी आ कर कोई मार के आ भीड़ गए अपने फाड़ के छाला छील के जवा से धो देले तब कहलक मामा तो कहले जे हाँ एगो औरी मारा तो कहले अच्छा रुको बा फिर ताकते गए जे कौन खुनाइल बिया वह जाते देखते खुनाइल का के जाकर टप से न धरता रे अलग खून खींचे गैया के जब टप से न खून लगले खींचे खूनवा खींच ले छोड़ा तरह गिरती है धप देना जब तक गैया गिरल इनका बाघवा बुझाता बार बार बाघवा बुझाता टे तारा बाघवा बेर समझाई ले शाम दाम जब बाघवा के जल बूझो बाघवे खींचो तो खूनावा तो गैया गिर जाती है धूस दे अनु अब जब से अब गिर जाता तभी फिर छुरिया कटारी निकाला तारे अनु आ भीड़ तारे कर काट के आ लगले अब झींच के छाला नोच के धो ले भार बना के जवा से दोनों रोक ले तब कहले जे बाबू बाघवा कहता बाबू तो कहले जे हाँ मामा ए बुढ़िया की चली संगई भी ने चप्पलवा पहिर ले चलिए जूतवा पहिर ले हम भी ने चलिए तो कहले जे ना ए वही ना होई ए मामा तू जब जइब देहात में नू तो हमारा के देहात के लोग मार के मुआ दी एकरा बाघ से संगत भइल बाटे हनु जब बाघ से संगत भइल बाटे दादा कोई के लइकन के टंगवा दी तू मामा यही जा रह जे ए बबुआ हम ना चलम हम चलम जूतवा वाले से पहिर के चल आए त ना मामा सुना ना लोग बूझी जे बाघ से संगत कैले बाटे लोग हमरे के मार के मुआ दी बिहने हम जूता बनाए आ लेके आए तू जूता जाबा से ले लियो तो कहलक जे आई दादा ये हमारा के भार मार दल
4 गो गाय मोरनी आई कहता जे जूता बनौले बानी कादू ने दुइये गो अनु अब एकरा सोगत अच्छा ठीक बाटे बबुआ चल हम ना जाए बाकी चल ले कुछ दूर तो बाघवा छरक के चढ़ जाए गाछी पर आ देखे लगे जे कहाँ जाता रे अनु देख जाता जो वो रास्ता से जाता रहे फिर उतर के फिर छरक के चढ़ जाए वो गाछी पर हाँ बाघवा चढ़ जाए या देखत जाए जे कहाँ जाता रहे अब तो अब कहले जे चल लगता तो भाग हमार पीछा छोड़ देले बारे हम जब से चलते बानी बस चलते जाता रहे तो कुछ दूर गए मुदरुक हो गई घरे जात हनु घरे जात जब मुदरुक हो गई तब बाघवा जब लगे लौके ऊ तो रहे भार के धुन में ऊ कहे के घूम के ताकत पीछे अब जाते अब ही जाके ढूक गए घर में के ढूक गई बाघवा जाके ढूक गए जब बाघवा जाके ढूक गए घर में अपने घर में अनु तब बाघवा तो अब कहल उ तो जाकर ढूक गए अपने घर में तो अब हम कहने जाई बस बाघवा बाघवा गइल पीछे अच्छा इन्होंने लोग बैठल बा कहानी जाने हां बाघवा का ढूक गइल घर में ढूक गई अच्छा उ जीवन में तलमला गइल जब उ जाकर घर में ढूक गइल तब बाघवा अब घूम के आइल जे चल अब हम कहने जाई अब हम उनका पिछवाड़ा ढूक जाता केकरा पिछवाड़ा अब हरजन भाई के पिछवाड़ा जाकर ढूक गई हाँ जब पिछवाड़ा ढूक गई तो अब तो लागल अब टिपी बुनी पड़े बाघवा जाकर पिछवाड़ा लुकाई रहे लागल जब मच्छर काटे लगल सन जब मच्छर काटे लगल सन तो लागल अथी में लेड़ में लागल दिए दग रहे तब बुझ गई हरजन भैया जे आ गइल बाटे का दूनी के बाघवा जब बाघवा आ गइल बाटे तब ही कहता दे उनका मलकाइन कहता कम डर बाटे बाघवा का बेसी डर बाटे टिपुआ के मलिकाइन लोग कहना बालो हौ तोरे तब बाघवा बुझ जाता ए दादा हमरो ले भारी कोनो बाटे कहा तू निके ए दादा टिपावा तोले मलकाइन उनकर पूछा तारी ये हो तू बड़ा कइले बड़ा हो काल 2 गो छाला ले लो ए पर 2 गो छाला ले लो कहां से ले आवेला हो तब ई कहता री ई कहता रे चुप लबरीते नहीं ना रे एगो बाघ कन भरमावले बानी तले बाघवा सुन ले काहे दादा ई तो हमरा का भरमा देले बा अच्छा यार तोरा के छोड़ देता नी जंगल में तोरा के लेके चल ले हनु अभी जाके कहल अब हम पिछवाड़े रह जब तो निकल अब तबे तारा के जंगल में लेके जाए अब जब से अब कहले जे अच्छा ठीक बा अभी बैठल रहले ने उ दुन जने ढूक गइल घर में लागल अब टिपी बुनी पड़े जब टिपी बुनी पड़े लागल तब जब से अब बाघवा के लगल चल एथी काटे मच्छर काटे तब बाघवा कहल काई बाबू अब हम कथी में खजुआई ए बाबू हम कथी में खजुआई बस पिछवाड़वा रह लेड़ के गाछ जब लेड़ के गाछ में कहले जे रुक हाँ वह लेड़ के रेड़ी के जब रेड़ी के गाछ रहे तो वही में लगल अब पीठ मगोरे रगड़े जब रगड़े लगल तो लागल झमर करे तलक तो हरजन भैया बुझ गई जे बाघ आ गल पिछुआर आज तो बदला ले ली तो अब द्वार पर रहल एगो बैठा जी ओकर पड़ोसिया तब कहलक जे रुको बैठे जीवा का चाल करे तो जो कर गधा चुराइल बाटे धीरे से ओकरा घरे जाता हाँ तो धीरे से अब द्वार पर से चाल करता ओए बैठा ये धीरे से बोलेला हनु हो तार गधा हमर कुली लेर तू दलक बिहार लहर हो जाई तारा से अब तो कहले जे आई दादा अब उका मेहरारू जगावती है बैठा हे कुनी नहीं का सुतल बानी उनका लेर तू दलक बिना मारा मारी हो जाई उठ के देखी ना तो अभी उठता रह आइले मुहरा ले अब इनकर बहन जो तो गधा के मुआ दे अब इन्हें पूछे तरह केले बा हो या आँख मुँह नाइल बा आ मुहरा ले बा अनु जब अब जब से अभी मुहरा ले उठता रहे आँख मुँह नाइल बाटे गधा केले बाटे हो
ए चमार थोड़ा अनु बैठा। बैठा जी अब जब से जाकर ढूका तारे केने बाया तो हमारा पिछवाड़ा कुली ले तू रख तोरा मजाक कइले बाड़ा अब गइले तो अब तो टप से ना धरा तारे ओकर अब तो आंख खुले ताटे हमारा तारे दोई मुड़ा तले तो छरक के भागो ताटे आ धइले बाड़े झोटा ओकर अब इनकर आंख खुलता रे चला तार बहिन जो तो कहा चला तारो ये अब रात छोड़े पूजा को कर रेल तू जल रोला चोरा कहा ले चोरा तारो बाघ दौड़ता बाघ दौड़ता जब 4 बजे भोर होता टे तो अभी देखो तो आई बाबू हम तो बाघ पर पाली है बाबू ई तो बड़ा दशा बा अब का करी यो ई हमर गधा ना ई हो बाघ अनु अब तो भागत जाता तो कह जा अच्छा होई फुलवारी मुँह ढूकी अनु अब तो जाता रहे तो बाघ भाई अब देखते अब कह जब तब मुँह आइए दी बट टप चले एगो गाछ निहुर रहे वही गाछ के लगे जाके जब निहुरता तो अभी कहता तो कब साला गिर जाये बाघवा कहता जे टिप टिपवा कब गिर जाये तक बहन चोदो जो हमार जीमा बाराइत हो जाये आई कहता आई बाबू हो बाबू हम छोड़ देता नहीं तो ये देखता ये बाघवा मेरा का मुँह दी हनु अब जब आसे अब तो अब का करता टे जो वही पर तो कूदत टप से ना गाछ धोले लग अब बाघवा का दहिया हो गल हलू हो तो बाघवा का बुझत रहे कौन बैठल बा ऊपर बा ऊ बुझे ये टिप टिपुआ हो अच्छा वो जब बतियोला रहे लो ओकर एथिया हां ऊ बुझे जब टिप टिपुआ हो और जब आसे अब कहता टे जे अब तो लागल भागे बाघवा के बहुत आई भाग के धोले ले गाड़ी या डाड़ी छोड़ के चले ले भुइया कहले जो घूम के भागता नहीं तले बाघवा आके मुँह आदी खोड़ली में ढूक गइले गाछी के खोड़ली में ढूक गइले तले बाघवा घूम के तकले जो वही खोड़ली में ढूकर बा ठीक बा जे टिप टिपुआ ढूक गइल भागल चल जाता टे तले तो देखता टे जे सियार एगो बैठा रहा हे मामा हट मामा रुका मत मार दवा तू नहीं ना हां तू काहे भागता रहो आ दूर बुरी तले जब के टिप टिपुआ संग छूटल बाटे बाप हो बाप रात 9 बजे के खेतरा ले बेर ले भागता नहीं हट मत मार दवा तू नहीं ना रुका हम आ गई नहीं हट का तो टिप टिपुआ बा हो आई मार दवा तो नहीं ना नो रुक आता नहीं रुका ना हाथों बानी तो हमरा डर नहीं के तारा डर लागता है तो आता ना बताओ रुका तब अब यह बाघवा रुकता कहल जी कहाँ बाटे हुआ कि बबुआ रात हम 9 बजे से भागल बानी रात 9 बजे से भागल बानी ये बेर भागल बानी अब टिप टिपुआ से संग छूटल बाटे अनु टिप टिपुआ से अब संग छूटल पर हमार का जाए दी कहता टे ना मामा बताओ तू खाली बता दो हम देख ली हम हेती चुक बाली तो हमारे डोर नहीं के आ तू हेतो को के तारा डोर बाटे डर मार दवा तू नहीं ना हो चलो तू खाली बता दो कहले जी अच्छा चलो अब चल तो बोले तो कहले जी मामा के जाबा चुप बागवा कहता चुप मन ना जा बैठ हम ना जा तो कहले जी अच्छा चुपचाप रह बताओ के जाबा अच्छा चुपचाप रह होई खोड़ीला में बाटे अनु तो कहले जे हाला नत करो चुपचाप बैठो गाफा एक बार हाला मत करो हां ए हाला नत कर लगे चुपचाप रहो लोग अब जब से कहले जे अच्छा चुपचाप रहो अब जाता तो कहता मामा ए फिर बोले लगल तू न मनबो कहता जे चुपचाप रह रात 9 बजे से हमरा के मुंह वाला बा अब गए कर से संग तब कहता टेसियारा ना तू ना मनवा कौन ठिकान में तू भाग जीबो रुको बोर काट के ले आओ तो तारा घर में बनाई हमरा घर में बनाई केकरा घर में बनाई चियारा के घर में बनाई या बागवा के घर में बनाई जतले तू दौड़बा होतले हम दौड़े नहीं बुझत नहीं इनकरा घर में बनाई जतले तू दौड़बा होतले हमरा दौड़े अब जब आचे कॉलेज ठीक बाटे अब तो गइल तो बोर अब तो बागवा कहता टे बाबू ई साला केतना हमरा संग दौड़ी ई तो बड़ा फेर में डाल दे अब बोर ले आई सियारा का कहलक जे बगाऊ के बांध देलो आए अपना घर में बांध देलो तब कहता टे मामा फिर खोल बुरी नार पप्पा तू हम ना जाए तू ही बुझता रह 9 बजे के खदरल बानी हनु 9 बजे के खदरल बानी अभी तू कहते चुपचाप रह आ तो चल बता
चल चल जा ताटे जब खोड़ीला देखा ताटे तले तो खोड़ीला मुँह देखता तो कहताटे आई दादा यही में बाटे तो कहले जे मामा हो फिर कहले जे फिर हाला कोले बड़ो चुपचाप रहो अजोदा जी कहलो कहले जे ठीक बा ये कार करे के बा जे तू नीचे रह हम ऊपर चढ़ता दी के नी ऊपर चढ़ जरा कहताटे तो कहलक जे बाबू जब बिगी तो हमरा उन्नत बिगी ना तो फिर चढ़ जाई तो फिर बुझे जे हमार दासा हो जाई रात 9 बजे से टिप टिपुआ छोड़ ले नहीं के आ फिर बिगे कोई तो होने बिगी तो कहताटे अच्छा मामा तले तो अब देखताटे तो कहताटे बैठा बा रे तो सियार चढ़ गइल बा वो कहता रुक टोए द पाकट में बच्चों रहे ओकरा पकाटवा में निकाल के मुँह बाबा ले तो कहता टे मामा तो कहलक जे रे साला तो नहीं होने हाँ एने बिगिया जा होने तो कहल जे अच्छा देखिए मामा तले तो अब पूछ कनकना के सियार कनकना के हाँ पूछिया कनकना के दूसरा खने नु बा ना आज जब बिजली में हाथ लगावत रहे थी में हाथ की पोंछ लगावत रहे थी में खोड़ीला में तले तो अभी मुँह चियरौला रहे मुँह चियरौला रहे थी के चाकू के आ धोए के पोछिया आ अकेले काट ले तो कच से ना तले कहता मामा हो तले एक छरपाल में जाता रहे तो ये आगे जाकर ठूस जाना गिर जाता है लागल बागा ठूस लाले गिर अब कहता बागा भाई कर बोही के तो अब आगे से घेरा लागो टिपटिपुआ लागल अभी आगे से घेरा ये दादा घेरते ठूस पटकत जाके जब जंगल में पहुंचे ताटे तब कहताटे खोल पूरे तू नहीं ना पान खा के हंसता भसड़ी वाले कहता रे जे जतने दौड़े उतने दौड़े खोल अया तो मुंह में खून बिग दला दुइया पटकन हनु तीसर का पटकल में तो परा नहीं कर कोई बोगरे आ कहता रे जतने दौड़बा उतने दौड़े खोल बुरी अब जो ले तो बाघ मामा जाबा से अब अपन अथी काट ले जोर और काट ले कहले जे दादा हो दादा सब प्रणाम सबके गलती सही के प्रणाम कहतनी क्षमा कइल जाओ जय ना करबो जय प्रेम से बोले वृंदावन बिहारी लाल की जय पवन सुत हनुमान की जय मैया सरस्वती की जय।